بسم الله الرحمن الرحيم الله من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم محترم ناظرین السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ محترم ناظرین اج اسانجے گفتگو جو عنوان جناب مختار ثقفی ہے جناب مختار ثقفی جی ولادت ऐं उन्हनि जे हालात जे बारे में हिकु पहिरीं नशिस्त में गुफ़्तगू करे चुका आहियूं। अॼु असां बयानु कंदासीं त जनाब मुख्तार ثقفी आइमा जी नज़र में कीअं आहिनि। हिन बयान जो मक़सदु सिर्फ़ु इहो आहे त कुझु नाफ़हम अफ़राद जेके उन दौर ऐं हिन दौर जे दुश्मनान अहलुल बैत अलैहिमुस्सलाम जे उन प्रोपेगंडा में अची करे जनाब मुख्तार ثقفी जी मुखालफ़त कनि था, जेका प्रोपेगंडा करबला जे कातिलनि खां पलांद वठण खां बाद दुश्मननि जनाब मुख्तार ثقفी जे ख़िलाफ़ हलाई। उहा प्रोपेगंडा इहा हुई त जनाब मुख्तार ثقفी हुकूमत हासिल करण लाइ या ज़ाती मक़ासिद जे उसूल जे लाइ क़याम कयो ऐं उन खां बाद हुकूमत संभालियो। दर हालांकि उन जे क़याम जो मक़सदु फ़क़ति खून इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो पलांद वठण हुयो। जनाब मुख्तार ثقفी ऐं उन जे शख़्सियत जे बारे में आइमा मसूमीन अलैहिस्सलाम जा कुझु फ़रमान मुख़्तसिरन टाइम खे नज़र में रखंदे वञी पेश कंदासीं। जंहिंमां पहिरियों जेको फ़रमान जंहिंखे मुक़दस अर्दबेली पंहिंजे किताब हदीक़त शिया में नक़ल कयो, जंहिंमें अमीर अल मोमिनीन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम खां हिकु फ़रमान नक़ल कयो, जंहिंमें मौला फ़रमाइनि था सयक़्तुल वलदिल हुसैन अन क़रीब मुंहिंजे पुट हुसैन खे क़तल कयो वेंदो ऐं उन क़तल खे अञा एतिरो ज़मानो घणो ज़मानो कोन गुज़रंदो जो हिकु फर्द हिकु नौजवान जेको कबीले सक़ीफ़ सां तालुक़ रखंदो उहो उन्हनि जे ख़िलाफ़ क़याम कंदो ऐं उन तमामु कातिलान इमाम हुसैन ऐं जंहिं अफ़रादनि इमाम अलैहिस्सलाम ते ज़ुल्म कयो उन्हनि खे क़तल करे। उन खां बाद मुअज्जम रिजाल में आयतुल्लाह अल खूई जेका आहे हिकु फ़रमान नक़ल कई, हिकु वाक़ियो नक़ल कई, जंहिंमें अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम हिकु दफ़े जनाब मुख्तार ثقفी जे नंढपिण जी उमिरि में पंहिंजे रान मुबारक ते विहारे करे उन जे लाइ कुझु जुमिला चई त ही ज़ीरक ऐं दानाह ॿार कंहिंजो आहे, यानी उन्हनि जे सियाणप ऐं दानाई ऐं अकुलमंदी जो मौला अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम ताईद फरमाई। उन खां बाद अॻिते रिजाल कशी में इमाम सजाद अलैहिस्सलाम जी हिकु दुआ आहे त जॾहिं मुख्तार ثقفी उमर साद ऐं इब्न ज़ियाद मलऊनीन जा सिर कटे करे इमाम अलैहिस्सलाम जी ख़िदमत में मोकिलियो। इमाम अलैहिस्सलाम उन्हनि जा सिर ॾिसी करे ख़ुदावंद मुताल जी तारीफ़ ऐं हमद बजाईंदो। उन खां पोइ फरमायो जज़ल्लाहु मुख्तार ख़ैरा, अल्लाह सही मुख्तार खे जज़ाए ख़ैर अता करे जंहिं असांजे कातिलनि खां असांजे मथां ज़ुल्म करण वारनि खां असांजो बदिलो वरितो। उन खां बाद ख़ुदि इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे ज़ुबान तां जनाब मुख्तार जी जेका तारीफ़ थी आहे, जंहिंखे तनक़ीहुल मकाल में अलामा ममकानी नक़ल कयो, उन में इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे उन वाक़ियात खे ज़िक्र कयो जेके आशूर जे ॾींहुं रोनुमा थिया। इमाम अलैहिस्सलाम आशूर जे ॾींहुं कूफी ऐं शामी फ़ौज खां मुखातिब थी करे चयो, तव्हां असां ते ज़ुल्म करे रहिया आहियो, अन करीम कबीले सक़ीफ़ मां हिकु नौजवान जेको तव्हां ते क़याम कंदो, असांजे मथां हलायल हर ज़रब जे बदिले तव्हांखे ज़रब हणंदो, असांजे क़तल जे बदिले में तव्हांखे क़तल कंदो, असांजे मुहिबनि ऐं शीयनि जो तव्हां खां अची बदिलो वठंदो। उन खां बाद जनाब मुख्तार जे लाइ इमाम मोहम्मद बाक़िर अलैहिस्सलाम जो ही फ़रमान पेश करे जेके असां तमामु कंदासीं। इमाम अलैहिस्सलाम हिन फ़रमान खे बिहारुल अनवार में ऐं रिजाल कशी में नक़ल कयो हो। इमाम अलैहिस्सलाम पंहिंजे हिकिड़े सहाबी खे फ़रमाइनि था त मुख्तार जे नाले ते घटि वधि न चवंदा करियो, यानी पैगाम हुयो कि इमाम अलैहिस्सलाम जे तरफ़ां शीयनि ॾांहुं त मुख्तार जे नाले ते घटि वधि न चवंदा कयो। यकीनन फ़इन्नहु क़द क़तल क़तलना, यकीनन मुख्तार असांजे कातिलनि खे क़तल कयो। व तलब बेसारना, ऐं असांजे मथां थियल ज़ुल्म जो हिन बदिलो वरितो आहे। ऐं उन खां पोइ अॻिते इमाम फ़रमाइनि था वक़सम फ़ीनल माल अलाल उसर, ऐं असांजे मुश्किल वक़्त में असांजे मथां हिन माल तक़सीम कयो। इन खां अलावा बि काफ़ी फ़रामीन जनाब मुख्तार ثقفी जे बारे में मौजूदु आहिनि। वक़्तु मुख़्तसिर आहे,
इंशाअल्लाह अॻे प्रोग्राम में जनाब मुख्तार सकफ़ी जे बारे में उलमा जे नज़रियात खे बयान कंदासीं। वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।